जय डुग्गर, जय मां डोगरी। दोस्तो, मैं थुआढ़े अपने डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ, तुसें अज्ज धोड़ी ट्री हाउस दे बारे च सुने दा होना, बट एह् पानी हाउस ऐ, मतलब बोट हाउस अस इसी आखने आं। कश्मीर बिच एह् होंदे न। ते बोट हाउस दा मतलब ऐ कि इक किश्ती दी शक्ल बिच इक घर बनाए दा होंदा ऐ, जेह्दे बिच बंदे बी रौंह्दे न, ठीक ऐ। ते एह्दे बड़े फायदे होंदे न। पैह्ला फायदा एह्दा एह् ऐ कि इसी जेल्लै मन करै तुस चप्पू चलाइयै जित्थै मर्जी जेह्ड़ा ऐ ओह् मोड़ कट्टी सकदे ओ, ठीक ऐ। ते पानी बिच एह् घर होंदे न, ते ओह्दे बाद अगर कुसै ने न्हाना होऐ ते इत्थै गै डुबकी मारी ते इत्थूं गै जेह्ड़ा आई गे। मगर में तुसें सच्च गल्ल सनां, इत्थै ठंड इन्नी होंदी ऐ कि कुसै दी न्हाने दी जेह्ड़ी हिम्मत निं पौंदी ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ, इत्थै इक घर निं ऐ, ऐसे बड़े सारे घर न, इं'दा बी अपना इक म्हल्ला बने दा। ते हून इस म्हल्ले दा नांऽ पता निं ऐ मिगी, कि में आपे इत्थूं दे जेह्ड़े स्थानीय लोक ऐ उ'नेंगी पुच्छना। ते इत्थै इक जेह्ड़े ऐ, केह् आखदे, जोड़े बी बैठे दे न, लवजू लवजू करा दे न। में सोचेआ छड़ा जम्मू गै गंद पेदा, मगर इत्थै बी पार्कें च जेह्ड़े हैन ओह् जोड़े बैठे दे होंदे न, ठीक ऐ। ते दूई गल्ल तुसेंगी सनां, इत्थूं दे बंदे ते बंदे, इत्थूं दे कुत्ते बी बड़े मस्ते दे न। तुस दिक्खी सकदे ओ, मजे कन्नै, कोई इ'नें ठंड निं लगदी ऐ, कक्ख निं लगदी ऐ, ठीक ऐ। साढ़े उत्थै दे कुत्ते होंदे न, हैं, जाई कुतै गड्डी थल्लै बड़दे न, कुतै बड़दे न, मगर इत्थूं दे कुत्ते बी मस्ते दे। एह् दिक्खो, एह् कि'यां दिक्खा दा, मी डर ऐ कुतै भ्रावा टक्क टुक्क निं लाई ओड़ै। मगर तुस एह् खूबसूरती दिक्खो श्रीनगर दी, जेह्ड़ा कि साढ़े J&K दा इक हिस्सा ऐ, बड़ा खूबसूरत ट्री हाउस। बार बार ट्री हाउस मूंहा च आ दा ऐ, मगर एह् ट्री हाउस निं ऐ, इसी बोट हाउस आखदे न। एह्दे बिच कमरे, बाथरूम सब बने दा होंदा ऐ, सारी फैसिलिटीज एह्दे च होंदियां न, पुल शुल सब दिक्खा करदे ओ। ते केह् करां हून, फिर बोर होआ दा, में सोचेआ चलो तुं'दे कन्नै गल्लां बातां करी लैचै। ते एह् निं सोचेओ जे एह् वीडियो कोई होर बना दा, वीडियो में बना दा। ते में अपना बूथा बी तुसेंगी दस्सी ओड़ना। ते एह् दिक्खो, तुस मेरा बूथा बी दिक्खी सकदे ओ, एह् वीडियो कोई होर निं बना दा, एह् वीडियो में गै बना दा। ते तुस मेरे पिच्छें दिक्खी सकदे ओ, एह् जिन्ने बी घर न, जि'नेंगी बोट हाउस आखदे न, पुल पिच्छें दिक्खी सकदे ओ, एह् बी दिक्खी सकदे ओ। मन ते मेरा बड़ा ऐ भई इस घरा अंदर र'वां, मगर पता निं केह् चार्ज लैंदे होने न। ते दूई गल्ल एह् ऐ कि एह् बी डर ऐ भई रातीं सुत्ते दे केह् पता केह्ड़े पासै उ'नें लेई जाना, ठीक ऐ। इस गल्ल दा खतरा जेह्ड़ा ओह् लगातार बने दा रौंह्दा ऐ, ते इस करियै में जेह्ड़ा इद्धर परहेज गै करा दा थोह्ड़ा। ते बाकी होर बी जगह तुसेंगी दसगे, जि'यां जि'यां में जिद्धर जिद्धर जंदे रौह्गा। ते फिलहाल सानूं देओ इजाज़त। अगर जे वीडियो शेयर, सॉरी, अगर जे वीडियो अच्छी लग्गोग ते शेयर जरूर करेओ, कमेंट करियै जरूर दस्सेओ। ते इत्थै साह् बड़ा जल्दी चढ़ी जंदा ऐ, में स्हाब लाया, क्योंकि ठंड बड़ी होंदी ऐ, मूंहा च जेह्ड़ा ऐ ओह् कोहरा बड़ी जंदा ऐ ते बमार होने दे ज़्यादा चांस होंदे न। ते एह् तुस दिक्खी सकदे ओ बोट हाउस। ते हून फिलहाल मिगी देओ इजाज़त। जय डुग्गर, जय मां डोगरी। दिक्खो, असें अपनी डोगरी जेह्ड़ी ऐ इत्थै कश्मीर च बी जिंदा रक्खी दी ऐ, ठीक ऐ। ते तुस बी अपनी डोगरी जिंदा रक्खने आस्तै इस वीडियो गी मते कोला मता शेयर करेओ ते अग्गें पजाएओ। फिलहाल सानूं देओ इजाज़त। जय डुग्गर, जय मां डोगरी। ए मम्मी, मम्मिये।